जवानी लागो बिजली के तार, जवानी लागो बिजली के तार। अगर जे सरौ करेंट ना आए तो तू चाट के हो जाइबा बानर हमर ला। चला जा भोसड़ी के जवानी भइल बिजली के तार सारा नहीं तोरा से के कह दिले खरे सारा जवानी के मतलब जवानी में बिजली के तार। जवानी में अगर करेंट रही शादी करे वाला आदमी तो लगले मर जाए। कहना क्या चाहते हो? जवानी लागो बिजली के तार सारा नहीं जवानी भइल बिजली के तार। अब लड़ चढ़ के बानर हो जा सारा नहीं बकचोद आदमी रख। हिया में कोसी के सोइया अच्छा बोहिया में कोसी के सोइया मोरा ले कच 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 कसाई बा का हो कहाँ मरले बा तनी बताइबू। आगा मरले बा कि पीछा मरले बा आ पलंग पर मरले बा कि नीचे मरले बा। ए भौजी तनी खोल के बतावा ना कहाँ मरले बा। बाप रे भैयावा जबरदस्ती मरले बा। बोहिया में कोसी के सोइया मोरा ले कच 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 वहीं हमें कसी के सैया मारता कचा कच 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 मारी ना छोड़ दी। माना करबू तो मरबे करी। लियाल में काहे खातिर तोरा के काम धंधा ना करबू तो ना मारी। समझ रहे हो, समझ रहे हो। नैहर में तो माना ना कैले होबू यार के आ यहाँ भैयावा के माना कैले होबू तबे तो मरले होई। वहीं हमें कसी के सैया मारता कचा कच कच तो बताना था खोल के कि कहाँ मरले बाड़े। पलंग पर मरले बाड़े कि नीचे भुइया में बोरा भी था। टपा टप टपा बोला कैसा मतारवा तोरो से यार हो तो पंग मोर भतारवा। अरे मर्द तू लाड़ हाल पूछत रहा वही बेर से का हाल बा का हाल बा। देखत नहीं था कि भौजी के बहुत हार्ड मार मरले बा भैयावा। देखत नहीं था भैयावा के मुंहवा कैसे लुकेता। रात भर मरले बा भौजी के वही में से तो कहतड़ी बहिया में कसी के सैया मारता कचा कच कच आ तू खाली हाले पूछत रहा बात मार दे। अरे बहारा भातार सूती खोल के केवाड़ तो बोला ल काय खातिर बाहर भेज दे लाड़ चटे खातिर। ए रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना। बड़े बाहर भता बोला ल ठंडा के मौसम में शर्ट के सुतिया मजा दे साफा। ए भौजी का कहीं तोरा से जब भतार बाहर बड़े तो उसे का हो गई हमनी बड़े नी घरे। एक बार मौका तो देके देखा ठंडा के मौसम बाद पछतावे के ना पड़ी। हम चूसियो करू हमार चूसे हम चूसियो करू हमार चूसे हम चूसी ओकरू हमार चूसे का चूस बाबा तड़ी हो भौजी ना तू हमरा के बताव का चूस बाबा तड़ी का चूस तड़ी। अब भैयावा तो बाहर बड़े तो चूसवा तड़ू कौन से केकर चूसा तड़ू गांव में रखले बड़ू का नहीं। हमनी से कहबो न कइलू। ए भौजी ई बड़ा गलत होता है। समझ रहे हो, समझ रहे हो। भैया के बाहर से बोलवा ना काहे खातिर रखले बड़ी बाहर में बेकार में ठंडा में हम मरत तड़े बुला ल। हम चूसी ओकर हमार चूसी ओकर बहिन के दे जावा चूस ल।